तो नाम संकीर्तन। तहन आज द्वापर में आना हे, द्वापर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली दिन सतयुग हे नी? हाँ, त्रेता, आज द्वापर हे। अब कलयुग के वर्णन नहीं कर सकन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन दिन के सतयुग, द्वापर, त्रेता, एकर कथा आज द्वापर में उतरे हे। तो चलो द्वापर वासी बन जाव आप मन, वृंदावन चल देव। अब मैं काली बताएंव तेकरे सेती बदले हे। मैं काली केहेंव नहीं द्वारका जहूं कहिके, हाँ, तहन इकर मति बदल गे। अब आज कृष्ण वाला सुनबो निहार को। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब सुनथे ते जानथे ना, सियान मन के, ओकरे सेती तोला सियान कथे। कइसे? इहां कथा बोल के महाराज द्वारका जहूं कहाथे, त क्यों ना ओकरे कथा सुना जाए भगवान की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा एकेच हे, चाहे शिव जी कहा, चाहे राम के कहा, चाहे दुर्गा के हो, हे नी? कथा तो उही प्रभाव करही का। लेकिन सियान मन के, हाँ, इच्छा हे, जब द्वारका जात हे, हमर गांव ले कथा समापन करके गुरु पूर्णिमा, गुरु चरण के वंदना करके द्वारकापुरी जही, कम से कम द्वारकाधीश के दर्शन हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। तब राधे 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 श्याम राधे, राधे राधे राधे। ई करनी। काकरो घर वाला के नाम राधे हे वो, त का नी भजो दाई हो भगवान के नाम। सब ला भजन करना हे, जे नी भजही तेला भक ले देव। दू दिन होगे दुखही नी समझत हस। कइसे? सब ला भजन करना। जे आज नी भजिस नी, ओला उठाबो, इहां जगह नी पुरत। भजत हा त वो जगह के महत्व ल समझ, तोला मिल गे हे तेला। कतको आदमी रोज आथे, जगह नी मिलत हे, खड़े खड़े देखथे, खिचड़ी ल खाथे बिचारा मन। कइसे? कम से कम अब हम सुने हन काली भाई, मैं काली ले आत हों बहिनी, मोला जगह च नी मिलत हे यार। त कइसे करथा? तो बइठबे दिखे नहीं, ते कल खड़े रहथा। तुम्हर सौभाग्य का जे जगह मिल गे बइठे बर। सब ला भजन करना हे जोरदार, मन आनंद हो जाए। राधे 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 श्याम से राधे, राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे, अइसे स्वर्ग जाना हे हमन। रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अउ कोनो रद्दा नहीं हे स्वर्ग जाए, केवल इही हरे। हाँ, राम कथा रामायण, ये निसेनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। राधे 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 श्याम से राधे, राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम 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 से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। बने बाजे, वृंदावन जाना हे ना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दरबार में जाबे त मन ह वृंदावन चल दे जी। धागा। मन चल रे वृंदावन धाम, वहाँ राधे श्याम मिलेंगे। ओ मन चल वृंदावन धाम, वहाँ राधे श्याम मिलेंगे। मन चल रे वृंदावन धाम, वहाँ घनश्याम मिलेंगे। वहाँ राजा राम मिलेंगे, सिया राम मिलेंगे। वहाँ राजा राम मिलेंगे। हाथ ऊपर जोरदार, हे नी? वैसे तो भागवत कथा भी हमर महाराष्ट्र में, अगले जनवरी में महाराष्ट्र में भागवत बोलना हे हमला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हे भगवान के त आज कृष्ण कथा बोले के मौका मिले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन चल रे वृंदावन धाम, वहाँ सिया राम मिलेंगे। मन चल रे वृंदावन धाम, वहाँ सिया राम मिलेंगे। वहाँ राधे श्याम मिलेंगे। वहाँ राधे श्याम मिलेंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो द्वापर के बात हे, मथुरा म राज कोन करत हे? उग्रसेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उग्रसेन राजा हे मथुरा के, अउ रानी के नाम का नाम हे? पवन रेखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर अब्बड़ लंबा कथा के प्रसंग करे हे मन ह, हे नी? वो तो जनमेच नइ होय आज, लेकिन तुमन ला जनम घलोक करवाना हे कृष्ण के, हे नी? अउ बाल लीला घलोक दर्शन करना हे, फेर रुक्मणी चोरा चोरी घलोक लानना हे, हे नी? अउ ओकर बाद सुदामा चरित्र घलोक सुनना हे, त तरतर तरतर रेंगात हों, ध्यान अंते मत रहे, हे नी? भागवत कथा अइसे कथा हे, वो एक दिन में कृष्ण के जनमे होही। कइसे? दिन भर बइठे तिहाँ हरि अनंत हरि कथा अनंत, अउ सुनना हे तब जल्दी जल्दी सुदामा चरित्र कर जाना हे ना। हाँ, त एती ओती सब ला काटहूँ तब जही। हाँ, नहीं तो जनमेच में 3 घंटा का, वह 9 बज जाही, मैं बता देत। हाँ, त तुमन समझ जाव, हे नी, लंबा लिस्ट दे हो त ओकर हिसाब से कथा चलही, दौड़ही दादा, हे नी? अउ कथा एती ल देख, अंते नी। मैं आन दिन सही तुमन ला चेतात नहीं रहंव, आज तरतर तरतर चलना हे, काबर लंबा लिस्ट हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे ना? राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मथुरा में राज करत उग्रसेन अउ रानी के नाम पवन रेखा, जइसे नाम तइसने वो अति सुंदरी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन कर्म वचन से पति के चरण सेवा करत हे, नारी बर एके ठन धरम, एकहि धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उग्रसेन राजा धर्मात्मा हे, प्रजा ल पुत्र के भांति सेवा करत हे। जे राज में राजा दुख, हे नी, अउ प्रजा दुखी होगे राजा के राज में, तो राजा ल नरक भोगना पड़थे। रामायण में लिख दे हे, जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी होगे, तो राजा ल नरक भोगना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव सियानी करत हस, अउ जनता दुखी होगे, तो गांव सियान ला नरक भोगना पड़थे। घर के सियानी करत हस, अउ परिवार के सदस्य दुखी होगे, तो वो घर के सियान ला नरक भोगना पड़थे। हाँ? त घर के सियानी ल कोन मन करथे? तुमन? ये मन ही कर चलथे दादा घर। भले वो राष्ट्रपति होही दुनिया भर, लेकिन ओकर घरवाली कर नहीं चले ओकर राष्ट्रपति। कइसे? कइसे? ये बात हे, त घर के सियानी माता मन करत हो, अउ दू झन तोर बहू हे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले। दोनों तोर बहू हे का? हे नी? अउ दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, अउ छोटकी अउ बड़की म अंतर करही नी, त वो सास ह कीरा पर के मर जाही। अब नरक अउ का हे? वो तो नरक हे का? तब अब सोच लेव दादा, तुमन कइसने सास होते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परिवार सियानी ते करत हस, अउ परिवार दुखी हे, तब ओला नरक भोगना पड़ही ना। रामायण में लिखे, त सियानी करो, त बने करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परिवार ल चलाना हे, कोई दुखी मत रहे तोर सियानी से, सब ल एक बरोबर, हाँ, प्रेम करबे, तब ते सियानी करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल उसने सियान नहीं हे, बड़े बर पूड़ी अउ छोटे बर छुरी। कोनो बड़े आदमी गलती कर दिस त ओकर मीटिंग सीटिंग नहीं होय। अउ उनकर घर गवा, कहाँ रे हमन सियान सियान बना देन कथे। अउ कोनो गरीब आदमी गलती करन दे, अइसे मीटिंग करही, अउ अइसे डांट लिही त ओकर थारी लोटा बेचात। अब उसने सियान समझ जाव का होही तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मथुरा के राजा उग्रसेन प्रजा ल दुखी होन नहीं दे। अब प्रजा के अतका सेवा करे, रानी घलोक ओकर, हाँ, धर्मपत्नी अतनी, हाँ, प्रजा सेवी गा। लेकिन एक दिन भ्रमण करे ल चल दिस, कहाँ? वाटिका म भ्रमण करे ल गे हे राजरानी जी, सात सखी एती, सात सखी एती, अब पवन रेखा लकलक लकलक रूप चमकत हे, अति सुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सखी मन ल कथे, अरे सखी हो, कइसे? चलो आज भ्रमण करे ल जाबो। हाँ, तब तो राजा के राज जी, रथ फंदा हे, घोड़ा फंदा के बइठ गे दादा। अउ चले लगे सखी मन, तग शीतल मंद सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत रहे, नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलचुकी, गोड़रिया, ये दइसने हे दे। हमू धरे हन थपक थुक काका, कहाँ खोजत रबो इहाँ। ये दे। नान नान चिरई मन कलोर करत हे, शीतल मंद सुगंध हवा चलत हे। बिहनिया ल जाबे ना, जंगल झाड़ी में तो भगवान भजन करथे चिरई मन, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहत रथे। बिहनिया ल जाव जंगल, खेत खार जाबे ता, ये बांधा डहर जाना, बिहनिया ल चिल्लही, "गोपी कृष्ण, गोपी कृष्ण" कहे। हमन नी समझन ते मन चाँव चिंव करत हे कथन, चाँव चिंव नी कहा। एक ठन तीन टाइम चिल्लाथे, संझा, बिहनिया, मंझनिया। बिहनिया ल जाबे तब चिल्लही, "श्याम, श्याम", अइसे कहत रथे, है नी? त एक ठन वहाँ लमगोड़ी चिरई होथे, वहाँ बादर में चटक गे हे कहे सही। "अई कन्हैया हे वो, सिंह, अई कन्हैया हे वो, सिंह," कथे, सिंह घलोक कथे वो। वो अब्बड़ दूर चघ गे हे, पाना डारा हे का दही कहे, पाना डारा नहीं होय, वो चिरई हे। अउ ओकर रामायण में बरनन हे, तुलसीदास लिख दे। सब चिरई अइसे बने सुतथे, त वो गोड़ ल टांग के सुतथे ऊपर डहर। सब चिरई मन सकलइन पूछिन गा, कथे, "महाराज, हमन तो सब झन अइसे सुतथन, अउ ते काबर गोड़ ल टांग दे हस?" "तुमन नी जानो रे, अतका बड़ वहाँ बादर ऊपर में टंगाए हे, अउ सब झन सुते हो, गिरही चपका के मर जबो, तेकर ले मैं गोड़ ल टांग दे हे, इमे बादर अरहजी," कही। चिरई के रोके ल सरग रुकही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो रावण के घमंड के बारे में तुलसीदास उपमा दे हे वो चिरई के। वो चिरई उसने कन्हैया चिरई कथे, "श्याम," अइसे कही, है नी? "अई कन्हैया वो, सिंह, अई कन्हैया वो, सिंह," अइसे कही होही। त ते चिल्ला देबे नहीं, तइसने चिल्ला देथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चिरई खोजत रहे हँव आज मैं मैत्री गार्डन में, वहाँ कहाँ के वो अजगर ह सुते हे। वो चिरई नहीं हे ददा, अउ देखबे करे ते घुघुआ। वो करे, एती ल देखबे ते एती कर देथे, एती जाबे ते एती कर दे वो। एती ला देख, दोकहा तोला देखे ला आए हन के हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चिरई नहीं हे ददा, भगवान के भजन करइया चिरइया, है नी, कोनो कैद कर सकथे? जा पर कृपा राम कर होई, अउ ता पर कृपा करे सब कोई। कइसे? त जीव हा भगवान के अधीन हे ददा, है नी? अउ जे भगवान के कृपा पात्र रथे, ओला कोनो कैद नी कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिरई मन कलोर करत हे अउ सखी मन जंगल में चल दिन गा। सखी मन अपन अपन भ्रमण करत हे। हाँ, पंवर रेखा माता घलोक भ्रमण करत हे। शीतल मंद सुगंध हवा चलत रहा। तब ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। शीतल मंद सुगंध हवा चलत हे। कुमारी मन अउ सखी रहत ते मन अइसे दुपट्टा डाले हे। दासी मन उड़ात हे हवा, गुनगुनात हे अपन अपन। अच्छा जगह जाबे तब अच्छा लागथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। रानी दाई एक जगह बइठ गे, अई कतक सुंदर वातावरण हे दाई। चिरई मन कलोर करत हे, कोयल कुहुकत हे, जंगल में जाबे नी त मन भा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सखी मन अपन अपन घूमे लग गे, एके झन पंवर रेखा बइठे एक जगह। ओतकी जुवार घटना घट गे ददा। का? अरे दुमदुमी राक्षस, दुमदुमी राक्षस, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। कही पंवर रेखा को, कही पंवर रेखा को, अरे मोहित हो आया, मोहित हो आया। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा। दुर्गा मैया की जय। वो दुंदुमी राक्षस आत हे, अउ जइसे पंवर रेखा ल देखिस नहीं, कहे लगे, "रे नारी अति सुंदरी, अगर एक नारी मोला मिल जा, त जीवन सुधर जा।" दुंदुमी राक्षस हे वो। अब देखिस तब कहे लगे, "सती नारी हे, अब पति के रहत ले मोला स्वीकार नहीं करे, तब का करंव?" भई, ओमन बड़ा छलिया होथे, मायावी हे, वो पति के रूप बना लिस उग्रसेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे पति के रूप बना के पंवर रेखा कर पहुंच गे दुंदुमी राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गिस तब पति ल देख के पति कह के हाथ जोड़िस, "महाराज, अरे आप राजकाज के काम में व्यस्त रहे हो, अउ कइसे आ गे हो?" कहे लगे, "रानी, मैं महल में गेंव त आप ला भ्रमण करे ला आहे कहि सुनेंव, तब मैं आप कर आ गेंव।" अइसे कहिके पति अउ पत्नी के बात हे भई, दोनों पति अउ पत्नी, वो पति समझत हे, लेकिन वो राक्षस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में दाम्पत्य सूत्र जुड़ गे, प्रेम व्यवहार हो गे, अउ प्रेम व्यवहार होइस, ओकर बाद वो अपन रूप में आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पंवर रेखा ल बड़ा गलानी हो गे, हे भगवान, आज मोर सतीत्व खंडित हो गे, ते कोन अस रे दुष्ट किहिस, तब तो ओकर नाम दुमदुमी चले लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी का करे, अगर बतात हों तो पति मोला तिरस्कार कर दिही, हे नी? मन में घुट घुट के समय बीते लग गे, गर्भवती हो गे पंवर रेखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हे, अब गर्भवती हे तब भई वो दुष्ट आत्मा के शक्ति हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे माता गर्भवती हे अउ ओला गर्भवती में कष्ट मिलत हे ना, त समझ जा वो जीव हे तेहा अच्छा नहीं हे, वो दुराचारी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पंवर रेखा ल कई प्रकार के कष्ट होइस। कई झन माता मन गर्भवती रथे, त ओकर हाथ पैर फूल जथे, बदन में दर्द हो जाही कई प्रकार के, हे नी? हाँ, शरीर में कष्ट आथे, त वो समझ जा के वो जीव आत्मा हे, इहाँ निवास करत हे, वो जीव आत्मा ठीक नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रकार के पंवर रेखा ल कष्ट होइस, अब पैदा आबे करिस नहीं। हाँ, त दुष्ट प्रवृत्ति के सुंदर नहीं होइस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भई राक्षस के, हाँ, पुत्र हे, अब वो अनाचार से वो गर्भधान हो हे ते लइका बने रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति अउ पत्नी में अगाध प्रेम हो, सात्विक विचार हो, कइसे? मन में एक दूसरे के प्रति अगाध प्रेम हो, तब वो लइका भगत बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसन में नहीं बने दादा। हमन कहत त नहीं, हमर लइका, ये कइसे हो गया, कथे, ते कइसे हे? संस्कार कहाँ ले पड़ही? माता पिता गर्भ से, अब गर्भ से ही लइका बनथे। ए पार पैदा आगे, वो ढिसत हे, ततका जुवान ते हे, बनाहूं कबे? कइसे? तो गर्भवती हो, ते माता मन अच्छा चीज के अनुसरण करो, भागवत कथा सुनो, रामायण कथा सुनो, गीता के पाठ कर, भगवान के बाल रूप के दर्शन कर, तब वो लइका ह बने बनी। हाँ, त आजकल कहाँ पाबे, गर्भवती रथे ते मन कथा वथा नहीं सुने। अच्छा नहीं, हाँ, वह तीसरा दिन यहाँ चल, गर्भवती ते कोनो ल कहि दे, मैं नहीं जाऊँ बहिनी, मोला अंधरोटी आथे ते। हम नहीं सकन दई बइठे ल ओतका जो। हाँ, वो टीवी भले देखही, बच्चा हो, हाँ, वही देख, तोरो टूरा उसने ढिसही तहाँ। गर्भवती हो ते माता मन भगवत कथा का अनुसरण करो। अच्छा चीज ला देख, भगवान के राम के कृष्ण के बाल रूप ला देखबे, त वो लइका उसने बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा माता शारदा मैया, हाँ, कृपा होही त कन्या होही त उसने बनी। कइसे? एक झन माता बड़ सुंदर गा, हम विनय पत्रिका में पढ़े हन, हरिद्वार से विनय पत्रिका प्रसारित होथे, संत मन वो लिखथे घटना होथे तेला, सत्य घटना, कलयुग के। हाँ, माता आई ने, पिता मन अब्बड़ सुंदर, छक छक ले गोरा नारा माता अउ पिता, अउ लइका पैदा आइस ते कइसे होगे? जरहा लुठा सही, कोइला बरोबर। छट्ठी वाला मन आइन तहन आई देनिया तो लइका ल कथे, "आई, ये काकर लइका हे?" कथे, "हमर आई।" "त तुमन तो अब्बड़ सुंदर हो यार, ये कइसे जरहा लुठा सही होगे?" अब का जानन दई होय तहन हम एला की हुआ। ओतके जुवान एक झन महात्मा आगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु पहुंच गे, पगड़ी बांधे, दाढ़ी बाढ़े हे अउ चिकारा बजा। तब श्री राम जय राम, जय जय राम। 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 चेको रेको, चेको रेको, रेता थे वो। इसने आथे नहीं चिकारा वाला। अउ ओला देखिस तहन छट्ठी वाली मन कथे, "ए बाबा, आ, आ, हमर गा छट्ठी होत बाबा, आ के।" अब नाश्ता वास्ता दिन गा, अउ नाश्ता ल खाइस तहन छट्ठी वाली मन कथे, "बबा, ये लइका दई ददा मन अब्बड़ सुंदर हे, ये लइका काकर असन हे, तेला बता दे बबा।" वो लइका ल धरिस गा, दे दिन साधु ला। साधु कथे, "लइका काकर असन हे?" कथे, "हव, ये दे मन एकर दई ददा ए, ये मन अब्बड़ सुंदर सुंदरी हे, अब ये लइका पैदा हे ते कोइला सही होगे, ये काकर लइका ए, तेला बता दे।" तब महात्मा कथे, "बेटी, हव, कतेक कमरा म सुतथस तेल चल देखाबे" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "तोर शयन कक्ष ल देखाबे चल।" महात्मा लेगिस, "ए दे बबा।" अउ छट्ठी वाली मन कथे, "कहीं खोली मंतर जंतर पढ़ही दई खात।" वो काबर गे हे तेल महात्मा जानही। अउ गिस त देखिस गा त उहाँ भगवान के फोटो नइ हे, एको ठन भगवान के फोटो नइ। हव, आगे महात्मा, एक ठन फोटो लगे रहा, जेकर सोफा लगे हे सुते, तेकर आघू में बड़े जान फोटो एक ठन, वो भगवान के फोटो नइ हो। काकर ए? मुकैम्बो खुश हुआ, अमरीश पुरी, मिस्टर इंडिया वाला आँखी लड़े रहे, मुकैम्बो अइसे कहि करे, ते फोटो लगे रहा ददा, करिया करिया पहिरे, आँखी ल बटेरे हे, हे नी? अमरीश पुरी फोटो लगे रहा। अउ ओला देख डारिस, महात्मा आगे, आइस तहन गाँव के मन कथे, "ये काकर असन हे बबा, दई असन हे, ददा असन?" केहे लग गे। वो महात्मा कथे, "नहीं, ये लइका दई के नी होय, न ददा के नी होय," किहिस गा। छट्ठी वाली मन कथे, "आई तिही त होय हस काया, टार दई, हमी च होय हन।" अब ये महात्मा कइसे कथे? त छट्ठी वाली मन कथे, "त काकर लइका ए?" "त चलो एकरे खोली में," किहिस। अब गिन गा, छट्ठी वाली मन कहीं गोपनीय बात होही कहीं। हाँ, "काकर लइका ए बबा?" कथे, "ये दई के नी होय, न ददा के नी होय।" "त काकर ए?" "ई बटरेंगवा अमरीश पुरी के," किहिस। "कइसे? त ते एकरे सन करिया होगे।" "कइसे कथस बबा?" कथे, "मैं बने कथों बेटी, ते सुतस ततका जुवार एला देखस ना?" कथे, "हव।" "सुते के पहिली कोन ला देखस?" कथे, "अइसे सुतों त इच ला देखों बबा, अउ इला देखों अउ सुतों।" "हाँ, अउ सबले पहिली उठस तब काला देखस?" कथे, "इच ला।" "हाँ, एकरे संस्कार ए वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती वो लइका काला कलूठा होगे। कइसे? त ये बात, एकरे सेती हमन भगवान के मूर्ति के दर्शन करथन। कइसे? कारण का हे? घर में भगवान के तस्वीर रखे के, भगवान तो सब जगह हे का? अउ सब प्रवक्ता कहाथे, "तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है, सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है।" त सब में भगवान हे, त फोटो लगाय के का मतलब हे? कथे। कइसे? तस्वीर लगाय के मतलब का हे? ओकर चरित्र ह चित्रण हो, अउ हमर चरित्र ह परिवर्तन हो, अवगुण के ओर मत जाय, सद्गुण हमन ल प्राप्त हो। एकर सेती अउ भगवान के फोटो लगाथन। पति पत्नी कक्ष हे, उहाँ राधा कृष्ण के फोटो लगा, राम जानकी के फोटो लगाव, उमा शंकर के फोटो लगा, लक्ष्मी नारायण के लगा, त पति अउ पत्नी म उसने अगाध प्रेम होथे। अभी जहू त लुहू फोटो अउ लगहू। तमाशा नहीं हो, हीरो हीरोइन ल मत चटकाए रहो। भगवान के पति अउ पत्नी के कक्ष में राम सीता के फोटो होना चाहिए, राधा कृष्ण के जोड़ी वाला भाई। हाँ, जवान कन्या हो ते मन दुर्गा मैया अउ शारदा मैया के लगा, जवान छोकरा ते बजरंग बली वाला लगा। जय बजरंग बली कबे अपने अपन बॉडी बिल्डर बन जाबे, त वह दौड़त रथे, ऐसे हो गया, वैसे कहीं च नहीं होय। अउ सुखा जाबे, तोर बबा नहीं बाँचत ते। कइसे? त ये संस्कार ला हमन भुलात हन। अब हमन माने बांधा के पारे पार दौड़त हन, त दौड़े ल कहीं होही। संस्कार ला बना ले, तहन अपने अपन तोर शरीर बन जाही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। ओला बता दे, बोए ल कहाथे कहि दे। अंते तंते देखथस। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी श्री चरनी बैठी वदनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हाँ, पवन रेखा के मन में दुख हे, हे भगवान, ये का दुख ल धरा दे, लेकिन गर्भवती हे, प्रसव आबे करिस ना, तो लइका सुंदर नहीं होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राक्षस अंश हे। हाँ, अब का करे उग्रसेन ल पता नहीं हे, मोरे पुत्र हे कहिके ओकर नाम संस्कार करे लगे, पंडित देवता बना के, अउ पंडित देवता बनाइन हे नी। हाँ, तो भाव ओकर कैसे रहिस? क्रूर भाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्नी से गर्भधान होत हे, तो जो भाव से गर्भधान होही, उही भाव को, वो स्वभाव को लइका ह बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो छल से रूप धारण करके गर्भधान होय, अउ ओकर संस्कार पड़े, वो लइका कैसे होही दादा? स्वभाव से, है नी? जोन दिन तिथि में जनम ली, पंडित मन कथे, है नी? हाँ। अब बताइन नी राजा ला, राजा के डर तुम बाबा के डर, लइका ही जैसे ऐसे कही तो बाम्हन ला सूली फांसी देती। तेकर ले बढ़िया हे, जोरदार हे कहि दिन। मरे बर कोन ल भा हे, मरे बर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर नाम का होही महाराज? कहे लग गे, एकर नाम जी कंस होही, एकर नाम जी कंस होही, एकर नाम जी कंस होही, एकर नाम जी कंस होही। कंस होही, कंस। ये नाम बोलबे नहीं तभो वह हृदय दहल जाथे। कंस कबे ते अच्छा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुमदुमी के ओकर अंश हे वहा, है नी, एकरे सेती ओकर नाम कंस हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कंस नाम पड़ गे। अब अतका बाढ़िस बूढ़िस अतका उजाड़ ते अपने सहपाठी मन ल मार देगा। नहाय जाय नी यमुना जी में, ऊंचे बोज बुजा के मार दे जा। राजा के डर धुन बबा के डर। कोन का कहा हे, कोन मार दिस कथे, राजा के बेटा, कोन का कहा हे। अतका अत्याचारी होय लगे, बढ़े लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सद्गुण नाम मात्र नहीं हे, अतका अत्याचारी हो गे त जवानी अवस्था आइस नहीं, त कई प्रकार के दुष्कर्म करिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा के बेटा हे, अउ उसने ओला ससुर मिल गे, जरासंध। एकरो नाम संध हे, एकर नाम कंस हे, त ओकर ससुर के नाम जरासंध। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, ओकर दू झन बेटी ल बिहाव करिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, तब ओकरे कका के नाम रहा देवक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उग्रसेन के भाई ये देवक, अउ देवक के बेटी के नाम देवकी, जे अब्बड़ प्रेम करे, कोन? पवन रेखा, है नी? हाँ, अउ उग्रसेन महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बहिनी त कंस घलोक प्रेम करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, यादव कुल के बाद भगवान के दया हो गे, तब वासुदेव सन में ओकर, हाँ, फलदान के तैयारी होय लग गे। राजकुमार वासुदेव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी देवकी मैया भगवान शिव के आराधना करैया, शिव जी के पूजा करे हो। हाँ, मोला आस्तिक पति देबे महाराज, नास्तिक मत देबे। राजा मन जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे, मोला सुंदर पति दे देबे। तब भगवान से आराधना करो, अउ उही देथे जोड़ी जांवर ला, शंकर जी अउ पार्वती बनाथे, अउ दूसरा देवता ठेका नहीं ले। बाल बच्चा पाना हे, ब्रह्मा कर जा, धन दौलत पाना हे, लक्ष्मी नारायण कर जा, है नी? सुंदर पति पाना हे, पत्नी पाना हे, तब गौरी माता अउ शिव जी के पूजा कर। कैसे? सीता पूजा करिस, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस, अर्जुन, है नी? हाँ, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे, त तुमन पूजा करहू, चैतू नी मिलही वो। तुहा गांव के नी कहा बाबा, उदाहरण है नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोड़ी जांवर बनाए काम शिव जी अउ पार्वती के, हाँ? त तो बोल बम जाथे टूरा मन, ए दे परम दिन ले शुरू करही बोल बम जाए के। ये हो, का हो, भोले बाबा जय हो। गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कते कर करिया हे, मरे बरे हे का? है नी? सब ल जाना हे शिव जी के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी अभिषेक करे लग गे, देवकी मैया शिव जी के पूजा करत हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कैसे कैसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी रथे, देवी पूजा करथे ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव हो, वो बिंदिया लगाथे का, माता जी के चंदन आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहागे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके? धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। अउ ये राम दरबार लगे, अउ ये चंदन ल लगा गलत काम करबे, हव, नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाड़े हे ददा? कबीरदास के ठाड़े। कबीर हमन ल देखो, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, जीवन के मुक्ति। तब चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। कई झन ला कोई मतलब नहीं। तरी डहर जात, स्वर्ग जाना हे का? उसने ताली मत बजाओ, ताली बने बाजे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवकी माता आराधना करत हे, महाराज, मोला आस्तिक पति देबे। बसदेव महाराज सन में फलदान के तैयारी होगे। राजा घर के बाजी हूँ कहत रे, रे कहत तलवार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी के तैयारी होगे, बराती भी पहुंच गे। अब बराती होइस तब कंस कथे, बहिनी ल मिही बिदा करे बर अमराए बर जहूँ रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? चले लगे, डोली उठाथे काकर? देवकी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो रे डोली उठाओ हमार पिया, मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया। एती ल देखो, माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नी सिरा। चाहे वो कथा म जाए, चाहे मंदिर में जाए, चाहे तीर्थ यात्रा जाए, सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखथे वो। है कतका के बने लुद लुद ले हे, कहिथे, "ये तो तीजही हे।" त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक में। उहाँ दूसरा गोठ, "का साग खाए बहिनी?" कहे, "रखिया बरी मुनगा तो हे।" तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना? कथा म ध्यान दो। आज अंतिम दिवस हे, काली अउ खोजबे त नी मिले। एती ध्यान रहा, हे नी? भागवत काला कथे? भा मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, व मतलब वैराग अउ त मतलब त्याग। ये चारों चीज जेकर में विद्यमान होगे, उही भागवत बोलही अउ उही भागवत सुनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भागवत विराजमान हो जाए। कृष्ण कथा चलत हे। भक्ति, भा मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, व मतलब वैराग अउ त मतलब त्याग। ये चारों चीज जेकर में रथे, उही कथा ला। हाँ, ये बात हे। अब सब लग जानत हो, बताए का मतलब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान रहा, अंते नहीं, हे नी? वो लुगरा कपड़ा ला इहाँ ले जही तहन मांग डारबे, "दे बहिनी, मोर जी लगे हे यार, मैं पहिरहूँ," कही। यहाँ उसने झन देखत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवकी के डोली उठे लग गे, रथ सवार हे, देवकी अउ बसदेव बइठे अउ सारथी कोन बने हे? हे नी, कंस। अउ चले लग गे ददा रथ। लगा, मोर पड़ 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 घोड़ा। पड़ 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 घोड़ा, दौड़ने लागे रामा। पड़ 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 घोड़ा, दौड़ने लागे रामा। पड़ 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 घोड़ा, दौड़ने लागे भैया। पड़ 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 घोड़ा जब दौड़थे, ओतकी जुवार बादर घेराए लग गे ददा। तब सावन आथे त कइसे बादर घेराथे? सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन आयो रे, बरखा। गाना हे। वो अभी ये सावन लगइया हे, ओल्ड गाना हे, वहाँ सियनहा मन। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। बोई बोई चलत हे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। बादर गरजे लगे, चिड़ी धा, बादर गरजिस गा। कइसे वातावरण बदलत हे, आकाशवाणी होय लगे। अरे कंस, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कंस, जिसका हे नी, जेला बहिनी समझ के ते डोली बिदा करे ल जात हस घर अमराए बर, ओकरे आठवां पुत्र तेरा काल होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर बिदाई में जात हस, जेला बिदा करे बर जात हस, हे नी, ओकरे आठवां पुत्र तेरा काल होगा। किहिस नी, कंस निकालिस तलवार, हे नी, अरे मोर काल हलवा जलवा थोरे बन सकथे, ना रहे बांस न बजे बांसुरी। उठाइस तलवार अउ देवकी के बाल ल पकड़ लिस गा, काट दूं, ये बहिनीच नी रही त कहां के लोग लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बसदेव हाथ जोड़ लिस, महाराज, हे नी, अब ये तोर बहिनी नहीं हे, मोर अर्धांगिनी होगे। तुमन कन्यादान कर डारे हो, अउ कन्यादान करे हो, त आज ले मोर अधिकार। कइसे? अउ एकर प्राण के रक्षा करना अब मोर धर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति का काम के जे नारी के प्राण के रक्षा नहीं कर सकिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? त आजकल अइसे अइसे पति हे, वो अपने रक्षा नहीं कर सके त ओकर काला करे? अइसने अइसने घलोक पति, ओला काकरो से कोई मतलब नहीं हे, पीए से मतलब हे, हे नी? कइसे? देवेस नहीं देस रे, अब काहीच नहीं हे, दई का धान ताते पहिरे तेल दे, हे नी? ये त हमर दई घर के, त तोर दई मन हा का तोरे बर दे, हमर बर दे, दे, हम बने हन त ते बने हस कहा। अइसन नहीं दादा, पत्नी आहे, तब वो कोन हे? लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काकरो बहिनी बेटी लाने हे त मर्यादा ला समझ। बसदेव खड़े होगे, महाराज, अगर आप ला मारना हे तब मोला पहिली मार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मोर पत्नी ल छूबे ते। अब वो तोर बहिनी नहीं हे, मोर अर्धांगिनी बन गे। अब पति के धर्म हे पत्नी के रक्षा करना। अब आप आकाशवाणी त हमू मन सुने हन कि एकर आठवां पुत्र तेरा काल होगा कहि के। कहे लगे महाराज, एला मार झन, एकर जो भी पुत्र होही ना, मैं आप ला समर्पण कर दूहूं कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो भी पुत्र होही, एला मैं आप ला समर्पण कर दूहूं। कंस कथे, अब पुत्र ला दूहूं कहाथे, अब मर्डर करे से का मतलब हे? त एक काम करो, हाँ, मैं तुहा मन ला जान नहीं देहूं, हाँ, चल हमरे घर रहू कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बसदेव बने ल बने जानिस ददा, हे नी, अब इहिंचे रहू कहाथे, उहाँ नी राखे, वो इलही वह कोठरी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेल खाना में डलवा दिस गा। अब एला सुनिस त उग्रसेन कथे, अरे कंस, सग बहिनी, हे नी, अउ जमाता ल ते वहाँ जेल में डाल दे, कथे, तहू ल डारहूं डोकरा किहिस ओ। वो तो ओकर ददाच नी होय, काला ओला समझही ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उग्रसेन घलोक, हे नी, हाँ, जेल खाना में हे, हाँ। अब इही राजा बन गे ददा, देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पिता के सम्मान नी करे, हे नी, हाँ, ते अउ दूसरा के सम्मान कर सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े देवी माता पिता हरे, सबले बड़े देवी देवता। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावहि माथा। ये कथा बने हे ते काबर हे? जीवन के व्यथा ल मिटाए बर। अरे समझो कोन हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता का दर्जा हे तेला समझ जा। वो गुरु और भगवान से ज्यादा पद हे माता पिता के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त आजकल बाई आथे त हम दई ल भुला जथन हमन। बाई आगे त दई ल भुला गे रे। हाँ, दई कहत रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कही। ओकर बाई ल कहन दे, "चल न जी, वहां से आएंगे।" हाँ, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। मैं नहीं कहत का बाई बात मत मानो, वो धर्मपत्नी तोर, ओकरो बात मानना हे, लेकिन जियत ले तो महतारी के सेवा कर ले। कइसे? दई ददा मन चाहा बर तरसथे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी ह, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस, तेकर ले बिन बेटी बेटा के रथेंव कहिके रो दिस नहीं, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नहीं हो सके। अउ जेमन दई ददा के सेवा नहीं करत हे, उही मन नवरात्रि में वहां चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात हे। चलो बुलावा आया है माता, हव, जा उड़न खटोला म झपाबे मरबे आ जा रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े देवी माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब हे नी, वो देवी ल कम नहीं हे, वहा जे जनम दे हे ते। 9 महीना तोल कोख में राखी, अपन प्राण ला सौंप के तोल पैदा करी, अपन नी खा के तोल खवई पियई, बढ़ा बुढ़ा दी, जहिजात के मालिक बना दी। तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर आहे तेकर होबे कइसे? वो शीतला ल कम नहीं हे, वो गांव, हाँ, जनम दे हे ते महतारी। तब मोरे गांव के शीतला आई तोला वंदन हो। गांव के शीतला आई तोला वंदन हो। मोरे गांव के शीतला दाई तोला वंदन हो। मोरे गांव के शीतला दाई तोला वंदन हो। जनम देवइया, करम लिखइया। जनम देवइया, करम लिखइया, दाई ददा तोला समझाओ हो। मोर गांव के, जय हो। मोर गांव के शीतला दाई तोला वंदन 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 हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। का करे देवकी अउ बसदेव, हमर भाग में अइसने लिखा हे महाराज। कइसे? बसदेव रोए लग गे, देवकी, तोला मैं सुख नहीं दे सकेंव, मोर सन विवाह होइस, ते आज ये जेल खाना म हवंव। अइसे कहिस त देवकी रोए लग गे, महाराज, मैं हा अपन आप ला दोषी मानत हंव कि तोर सन में मोर विवाह होइस, आप ला मैं पत्नी के सुख नहीं दे सकेंव। आज राजमहल में आप रहतेव, दूसरा सन विवाह होतिस ते सुंदर राजकाज करतेव। आज मोर अभागिन के सेती आप ला मोरे मइके म जेल खाना म समय बिताना पड़त हे। रोए लग गे देवकी, का करे, समय बीते लग गे त तो गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठवां पुत्र के हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती हो गे, पहिली पुत्र आ गे, अउ पहिली पुत्र आइस त बसदेव कथे, एला, हे नी, बड़े भइया ल सौंपे लागही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महतारी हे, का करे, रोए लग गे, लेकिन बसदेव कथे, मैं छतरी हूँ, जबान दे हूँ, हे नी, प्राण भले चल दिही, लेकिन बचन मत जाए। धरिस ओ बालक ल लेग गे अउ लेग के कंस ल देन लग गे, महाराज, ए ले मोर पहला पुत्र हे। अइसे कहिस कंस ओ लइका ल देखिस नी, मन में प्रेम जाग गे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ लइका ल देख के कंस कहे लग गे, बसदेव, ते सत्यवादी हस, मैं जानत हूँ। हाँ, ते वचन दे रहे कि मैं पुत्र समर्पण करहूँ कहिके। अब मोला तोर आठवां पुत्र से, हाँ, भय हे जी, ये पहली पुत्र हे, त एक काम कर, हाँ, ए भांचा लेग जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला लेग जा, जा किहिस। अउ जइसे लेग जा किहिस नहीं, बसदेव खुश होगे। हमन, हाँ, देवकी करा आइस, "अई, लइका कइसे आगे?" कथे, "हमन गलत समझत रहेन वो। भाई ह भाई होथे, अई नहीं, आठवां पुत्र से मोला भय हे कहिके, अब भांचा हे कहिके वापस कर दिन," कहिके मन गोठियात हे, ओतकी जुवार कंस के दरबार में कोन पहुंच गे? वो एंटीना वाला। तब हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे रामा। नारद मुनि चले आवत हे रामा। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे। नारायण, नारायण। ओकरे मुड़ी में टावर गड़े, उही देख के मोबाइल बने हे ओकर बबा ल जानथे। नारद, जेकर बाद हर रद नहीं होय, उही नारद कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारायण, नारायण। कंस खड़े होगे, "आओ, आओ देव ऋषि, आओ। कइसे आगमन होय?" कहे लग गे, "महाराज, अई नहीं, जिहां जिहां समस्या रथे, तिहां नारद के आगमन होथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का समस्या? कथे, "आकाशवाणी होय रिहिस कहिके सुने रहेंव महाराज।" कथे, "हव, हव। आठवां पुत्र तेरा काल होगा कहिके हे महाराज। अब आज बसदेव हा पहिली पुत्र ल लाने रहिसे, त भांचा भांचा थोरे, अई नहीं, हत्या करहूं गा, आठवां पुत्र से मोला काल हे।" अइसे किहिस तब तो नारद कथे, "एक काम कर, पट्टी अउ पेंसिल लान मोर करा, तोला गणित मालूम नहीं हे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे बतात हो? कथे, "हव, मैं बने बतात हंव।" हव, पट्टी पेंसिल लान, हव, ओमे आठ ठन लकीर खींच, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, हाँ, अब गन, एती ल गन, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, हाँ, ये दे, ये आठ हे, हाँ, त आठवां नंबर से मोला का, हाँ, एती ल गन किहिस, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, हाँ, ये हे, ये हरे आठवां, हाँ, अब ये बीच ले गन एती, चार, हाँ, एती ल गन, ए हर ला एक बना दिस अउ हर ला आठ बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर लकीर ला पहला नंबर बना दिस अउ हर लकीर ला आठवां बना दिस, त कते आठवां हे तेला जानबे, वो कइसे गणित बना हे तेला? ले तो बता। अइसे किहिस कंस कथे, उसने म त यहू निपटाय लागही किहिस गा। कथे, "हम अब ते जान भइया, हम नहीं कहत हन काकरो मर्डर कर कहि, हम तोला गणित बता दे। हर, है नी, लइका आठवां हो सकथे अउ हर लइका ह पहला हो सकथे। कोन जनी वो ओती ल गणित बनाय होही त चक्रवृद्धि ब्याज में। कइसे? अब एती ल बनाय, ते एती ल कहत हस, अब ओती ल त फेल हो जाबे।" कंस कथे उसने में, "अरे दूत, है नी, चानूर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कंस के मंत्री के नाम रहिस चानूर। "अरे चानूर," कथे, "काय महाराज?" "वो लइका ल जा लान।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो सेना ले झटक के लानिन लइका ला, "भइया तेला वापस कर दे," कथे, "भइया अच्छा मंगा दे लइका ला।" लइका लेगिन, उठाइस बालक ला, पटक दिस गा पथरा में, बाल हत्या शुरू होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक पुत्र, दू पुत्र, तीन पुत्र, कोन कहाय? है नी? हाँ, छह पुत्र मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सातवां, है नी? रोहिणी माता निवास करे तेकर गर्भ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। हाँ। अब का किया जाए? भगवान के आराधना करत हे, देवकी अउ बसदेव रोय लग गे, "मालिक, हमर सब पुत्र नष्ट हो जात हे, ये का दुख ल धरा दे?" मेरे बाग की कलियां सुन करम गति नाही। मेरे बाग की कलियां सुन करम गति नाही चले। मेरे बाग की कलियां सुन करम गति नाही टले। मेरे बाग की कलियां सुन करम गति नाही टले। इस जग में होनी पर किसी का जोर ना चले। मेरे नन्ही गुड़िया सुन, करम गति नाही टले। मेरी नन्ही गुड़िया सुन, करम गति नाही टले। मेरे बाग की कलियां सुन, करम गति नाही टले। मेरी बाग की कलियां सुन, करम गति नाही टले। प्रेम से बोल दुर्गा मैया।